नमस्कार प्रणाम हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। आगामी 23 अगस्त के चंद्रयान 3 चंद्रमा पर उतरी। उत्तर प्रदेश में शासन द्वारा आदेश दियल गईल कि स्कूलन में एक सीधा प्रसारण कल जाओ। एकरा खातिर शाम के निर्धारित समय पर स्कूलन में विशेष सभा के आयोजन कई के निर्देश दियल गईल बाटे। शिक्षक संगठन द्वारा शाम के स्कूल खोलने पर नाराजगी जतावल गईल बा। शासन द्वारा शिक्षा मंत्रालय के निर्देश का हवाला देते हुए कहल गईल कि 23 अगस्त के शाम 5:27 पर चंद्रयान 3 का चंद्रमा पर उतरले का प्रक्रिया इसरो वेबसाइट, यूट्यूब चैनल व डीडी नेशनल पर सीधा प्रसारित कल जाई। अपर राज्य परियोजना निदेशक मधुसूदन हुल्गी द्वारा सभी डायट प्रचार व बीएससी के निर्देश दियल गईल कि ए दिन 5:15 से 6:15 तक विद्यालय व शैक्षणिक संस्थान में विशेष सभा आयोजित करके सीधा प्रसारण का व्यवस्था कल जाओ। वहीं विशिष्ट बीटीसी वेलफेयर एसोसिएशन के प्रदेश अध्यक्ष संतोष कुमार तिवारी द्वारा शाम के विद्यालय खोलने पर नाराजगी जतावल गई। उनके द्वारा कहल गई कि वो लोग एक बहिष्कार करी, इतना शाम के महिला शिक्षिका का सुरक्षा का व्यवस्था कैसे हुई। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।